एती संगवारी हो, एती। संगवारी हो। एदे संगवारी मन देखत हे। जल्दी जल्दी लाइक करो। ज्योति शर्मा, हेलो। का करत हो? पंखा चालू करो। का करत हो जी? लाडो से बात करत रही हूँ, लाडो से। लाइक करो। केदार, हेलो भाई। लाडो से बात हुई सबकी जस्ट। लाइक कर जाओ, लाइक सब्सक्राइब। का सगर भी मसूर। का करत हो ज्योति शर्मा? लाइक करो, लाइक नहीं करो कोई। कुछ नहीं करत हूँ दी। पानी गिरथे नहीं तुंहर डहान? हमर डहान पानी गिरिस हे। नाइट में ज्यादातर गिरत हे, दिन में पता नहीं। मौसम सुबह से वैसे रहिस हे कि बारिश होही करके, लेकिन बारिश नहीं हुई। तोला याद करत रही हूँ मोदी का, लेकिन लाइव में नहीं आत हो आप मन। रितेश लाइक कहत हे, अउ राधे कृष्ण बहन कहत, राधे कृष्ण भाई। याद करत रहे हो, लेकिन लाइव में नहीं आ रहे हो। पता है कितना दिन हो गए लाइव में नहीं आ हो? बहुत टाइम हो गया लाइव में नहीं आत हूँ। ज्योति शर्मा, अजय साहू, कहाँ से हो? मैं भिलाई के और दुर्ग जिला के। तबीयत खराब रहिस हे दी कहत, का हो गए? ठीक हो कि नहीं हो? बढ़िया। ये तो MPCG blogs भाई अपन के चैनल हे शायद। ब्लॉग्स लिखे हो कि नाम मात्र लिखे हो? का कमेंट करत हो? लाइव से निकल जाओ। ये तो एकर खुद के चैनल है MPCG blogs. 1300 subscriber है भाई, ते कैसे कमेंट करत हस? ढंग है कि नहीं बात करे के? कि वो तमीज ला नहीं सिखाए, अपन माँ बाप का नहीं सीखना चाहिए वो तमीज ला भी तोला। यूट्यूब में आस त दूसर के भी इज्जत करे लगथे, है ना? और ते दूसर ला ही ऐसे बोलत हस, यूट्यूब ला बंद कर देना चाहिए तोला तो। तुहर शहर में बारिश होवत है का? हमर नहीं होवत है, नाइट में होथे। हाँ, वो भी। मैं बलौदा जिला से। जय जोहार। समझ के बोले कर, अपन चैनल ला खराब मत कर दे। सोचत होबे कि हमन ला नहीं पता है, नहीं बोलत है, ऐसे करके चैनल के नाम बना हो, आज नहीं कल अपन के चैनल आगे बढ़ी ना, तो ये बात निकल जी कि कोई भी ऐसे कमेंट कर दो। और शायद ते खुद भी लाइव आत होबे। हाँ, ते खुद भी लाइव आए हस दो बार तक, दो बार लाइव आए हस, 2 महीना, मतलब 2-3 हफ्ता पहले। मौसम खराब रहिस हे त तबीयत खराब होगे। अच्छा। मनीष ठाकुर, जय श्री राम भाई, का करत हो? एक झन अउ आहे सब कमेंट करे बर। भगवान मोला फुर्सत में बनाए हे भाई, एकरे सेती मैं बढ़िया हूँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, सोच समझ के कमेंट करो। मोर फैमिली वाले मन भी देखथे लाइव वीडियो, ब्लॉग वीडियो, सब चीज। कशीनाथ, हेलो। रजनी, हाय दी कहाथे, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। Thank you भाई। लाइव को लाइक करो गाइस, लाइक और सब्सक्राइब करो। कहाँ से हो दीदी आप? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला के। और अपन कहाँ से हो? द्वारिका यादव, का होगे? महादेव स्टूडियो, हर हर महादेव। कहाँ से हैं आप? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। द्वारिका नया है शायद यादव। कमेंट बढ़िया ढंग से कीजिए गाइस। यादव, द्वारिका यादव, देखो भाई, रितेश भाई, आप मन के सगा, मैं तो रायपुर से। अच्छा। तेजा निषाद, हेलो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, बैठे हाँ, लाइव चलत हे। का नाम हे तोर टूरी कहाथे? मोर नाम मुस्कान निषाद। शुभम वर्मा, गुड इवनिंग भाई। बहुत देर देर से आत हूँ मैं, आज कन चावल ला देख के आत हूँ। ऐसा का बढ़िया नाम है। हाँ, thank you. आप कहाँ तक पढ़ाई किए हो? ये का होथे? द्वारिका देख डर पूरा कर दे। ये मतलब मोर समझ नहीं आइस। सुरेश संगवारी, कैसे हस? बढ़िया हूँ भाई, आप मन बताओ कैसे हो? उम्र कितना है मुस्कान? तो उम्र नहीं बता सकूँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। जितेंद्र साहू, कोन गांव रथस मुस्कान? मैं भिलाई के हरूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन बताओ कहाँ से हो? सुशांत, जाना। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करो, इतना झन देखत हो। अदिन भट्टा, बलौदा बाजार जिला। अच्छा, नया हूँ अपन। जितना झन नया देखत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, लाइक करो। सुशांत, का होगे भाई? मन बढ़िया है संगवारी कहा के। सुरेश भाई, का करत हो? लाइक डन कहत हव अउ सब्सक्राइब घलो करो भाई। रोमेश, रोमेश नया है शायद, देखन आगे। और एक ही बार लाइव में आए रहिसे, पता है, 11 अगस्त को आए रहिसे लोमश साहू। ते बागेश्वर धाम गे हस का कभू? मैं नहीं गे हूँ, सुने बस हूँ। और बीच में जाए के प्लान रहिस, लेकिन कैंसिल हो गइस। लाइक कर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो और कुछ ऐसे बताओ कि तेजा निषाद ला लाइव से हटाए के कल, मतलब कुछ कुछ बोले रहिस ना, लाइव ऑफ करे हो ना, जब क्लिक करे हो ना तब वो कुछ कुछ बोले रहिस और ओकर कमेंट ला मैं डिलीट नहीं कर पाए हूँ, लाइव ऑफ हो गे रहिस। लेकिन कई बार होथे ना, लाइव ऑफ करबे 1-2 सेकंड लग जाथे ऑफ कर, मतलब बंद होता, मैसेज आत रहिथे तब तक। तो ये मैसेज ना उतने टाइम करे रहिस और बाद में मैं है ना देखे हूँ। त तेजा भाई, आप मन ला ना शायद लाइव से ना हटाए लगे, पता है, और अजीब अजीब बोले रहे। अमर सिंह, हेलो। रील्स वीडियो बनात हस का मुस्कान? हाँ भाई, बनात हूँ वीडियो, लेकिन अभी ना बनात नहीं हूँ, अभी तबीयत ठीक नहीं और मोर ब्लॉग भी अपलोड नहीं होत ओकरे वजह से। सुबह नहीं आए रहे हस का? नहीं आए हूँ। और सामने छोटे से बच्चा है ना, 4 महीना के, ता ओला देखे हूँ ना, नाश्ता बनाए हूँ, मैं खाए भी नहीं रहे हूँ, पापा ल नाश्ता दे हूँ और ओकर आवाज इस मालिश करत रहिस तो रोत रहिस तो देखे चल दे ना, तो फिर बैठे ही रह गए हूँ और 11:30 बजे घर आए हूँ, फिर नाश्ता ही नहीं करे हूँ और लाइव ऑफ करे टाइमिंग उतना ही टाइम रहथे भाई, तो फिर लाइव का नहीं आए हूँ। 10:30 बजे लाइव आथों ना, तब ठीक लगथे और टाइम हो जाथे ना, तो अच्छा नहीं लगथे। कहाँ के हो आप? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से हो? बाकी झन लाइक करो। गोविंदा निषाद, जय श्री राम भाई। अमर सिंह, गरियाबंद सीजी, अच्छा, गरियाबंद अच्छा है। माँ, मम्मी इस लाइन से। लाइक सब्सक्राइब करो। रितेश भाई भी कहाँ चल दे पता नहीं। आप कहाँ से हो? बिजू भाई, भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से हो? बताओ कहाँ से हो? आपका इंस्टा आईडी? भाई, इंस्टाग्राम के आईडी ना यूट्यूब में डाले, देख लो इंस्टाग्राम के लिंक हा और जाके फॉलो करो, लाइक सब्सक्राइब कीजिए गाइस। रितेश भाई, आप मन कहाँ चले जाते हो, ये पहले बताओ। पढ़ाई कहाँ तक करे हस मुस्कान? मोर पढ़ाई कंप्लीट हो गई और अभी चालू भी है ऐसे। 12वीं पढ़े तो मोला 3 साल हो गए हैं और अभी ऐसे ही चालू है, चुपचाप बैठे हूँ। तो काबर नहीं गोठियात हो भाई? रितेश किल्लर बॉय, हेलो भाई। कान के बड़ चमकत हे, सोना के नो हरे, ये लाइटिंग के वजह से नीला हरे, देखो, और ओकर वजह से ना वो होथे। निकाले के मन लगथे, लेकिन पहने हो। अउ बताओ, तुमन कतना भाई बहन? हाँ, ये वाले ना ब्लॉग में डालहूँ बोले हूँ, लेकिन मोर चैनल में व्यू नहीं जात ना, तो ओकर वजह से मैं डालत नहीं हूँ। चैनल में व्यू जाई ना तब डालहूँ। लुका ले तो चेहरा। हाँ भाई, लुका लूँ तो लाइव आए का मतलब होई। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। तेजा निषाद भाई, आप मन के कल ऐसे बोले रहो, मोला ठीक नहीं लगत हे ना, तो आप मन ला सॉरी, बट अब ना ब्लॉक करे लगे तो ठीक, बाय बाय। आपको फॉलो कर दिया। अमन निषाद, हाँ, आ गई से, आ गई। मैं अंकुश रे। आप कहाँ से हो? मैं भिलाई की हूँ ना, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से हो बताओ? दुर्ग जिला। अब कौन कौन न्यूज़ देखते हो ये पहले बताओ। भिलाई से होई, दुर्ग जिला, मतलब जिला होई ना, दुर्ग जिला जेकर मन के, ओमन तो देखेच होही और पता भी नहीं अगर कोई ध्यान नहीं देते हो तो। मैं रायपुर से हूँ, बात। अच्छा, आप इंस्टाग्राम यूज़ करते हो? हाँ, मैं इंस्टाग्राम चलाती हूँ। आज के डेट में कौन नहीं चले, सब चलाते हैं। का करत हो? कछु नहीं करत, बैठे हैं। सोचत हूँ का खाऊं। सब बने बने? हाँ, बढ़िया है। हमन, आप मन बताओ। आईडी बताओ ना। आईडी ना यूट्यूब में डाले, इंस्टाग्राम के लिंक है, तो आप मन जाके देखो और फिर फॉलो करो। वैसे बहुत कम यूज़ करता हूँ इंस्टाग्राम। सब बढ़िया है। रितेश भाई, का करत हस? लाइव में देखत बस। फॉलो बैक करना, सॉरी, फॉलो बैक नहीं हो सके। का हो गए? का हो गए नियज में? नियज नहीं, मैं नियज ल लिखे हो ना, तो का बोलथे, का बोलथे? न्यूज। अरे वो अभी ना मनघटा में ना स्कूल पढ़ने वाला मन, मतलब ना बिजली गिरिस ना, तो ओमन खतम हो गए ना छः झन, और दो झन कहाँ के रिहिस पता नहीं, छः आठ झन रिहिस ऐसे बोलथे। और एक गांव के ना चार झन लड़का रिहिस हे, और ना सब लड़का रिहिस ना, सब अपन अपन घर में बड़े रिहिस हे, मतलब लड़का ही मरिस जतना झन हे, और चार झन खतम होए एक गांव से, और एक गांव से दो झन लड़का खतम होए हे। और होथे ना भाई बहन जतना रथे, ओमे से जतना लड़का खतम होइस ना, चार झन पूरा सब बड़े रिहिस ओमन। आठवीं नौवीं पढ़ने वाला रिहिस, अपन घर में मतलब वो बड़े रिहिस और खतम हो गया। आज ही मैं देखे हूँ, मतलब टीवी से कनेक्ट करे रिहिस, मतलब मोबाइल ला, तो फिर देखे हूँ भिलाई न्यूज़ में। और भिलाई न्यूज़ वाले भैया के साथ फोटो खिंचा रहे हूँ अभी कुछ, मतलब तीजा के टाइम ओकर साथ फोटो खिंचा रहे हूँ भिलाई न्यूज़ वाले। कुलदीप साहू, हेलो। ओके, कोई ना, खाना कौन बनाथे? मैं हा बनात हूँ। का साग चूरा तुहर घर? हमर घर मसूर। मार्केट जाना रहिस ना, तो चावल वावल सब फिंगा के चल दे रहे ना, आहूँ फिर रखे हूँ। कोई पता है क्या? आपको पता है क्या? क्या चीज़ पता है? मोला पता है, जो मैं बतात हूँ तो मोला पता है। कल भी देखे हूँ, लेकिन कल नाइट हो गई रहिस ना, तो फिर वो सब खबर ला सुनना मोला ठीक नहीं लगे। नाइट में सपना अपना भी आ जाथे, तो ओकर वजह से मैं नहीं देखे हूँ। तो सुबह होइस ना, तो फिर देखे हूँ नदी में कि तालाब, तालाब में नहीं भाई, ऐसे होइस ना, बारिश होत रहिस, अब उमन ला बोलथे ना, पेड़ के पास खड़े नहीं होना चाहिए, मतलब बिजली गिरथे ऐसा करके, तो मन पेड़ के पास नहीं खड़े होइस। और बाकी जन ऐसे गाँव मन में रथे ना, खड़े होके बैठे के ऐसी जगह रथे, मतलब छैया वाले, तो वैसे जगह में जाके रुकिस हे और अचानक से बिजली गिरिस ना, तो फिर खत्म। और एक झन बचे रहिस हे, जो एकदम सीरियस रहिस हे, और वो खत्म हो गए बोलथे। रुपेश सिन्हा हेलो, राजू पटेल हेलो। कैसे नहीं बोलत हस? का नहीं बोलत, तुम बता ना, मैं बतात हूँ वही न्यूज़ के बारे में कि न्यूज़ में ऐसे वैसे करके। और ओकर मन के ना, वो गिरे, बिजली गिरे, ओकर मन के तो शरीर पहचान नहीं आत होही। अब मैं तो नहीं देखे हूँ, बॉडी नहीं दिखलाइस हे, लेकिन शरीर पहचान नहीं आत होही। और ऊपर से ना ओकर पोस्टमार्टम भी होही और आज होही, कल मतलब वो मन वीडियो डालिस हे और कल के न्यूज़ रहिस हे तुरंत, और 1-2 घंटा के अंदर में ना मतलब वीडियो डला गिस हे वही जो न्यूज़ वाले रहिस तेला। लेकिन मैं कल नहीं देखे हूँ, आज देखे हूँ। त मतलब वो बोले रहिस हे कि आज मंगलवार को मतलब पोस्टमार्टम होही, ओकर बाद पता चलही का होइस। कहाँ के हरे? मनघटा के हरे और मैं भिलाई के हरे। राजनांदगांव डाहन पड़थे शायद, ऐसा कुछ नहीं पता, वही पड़थे राजनांदगांव। रुको एक मिनट। बताओ। और मम्मी वहाँ बैठे हैं और दो बार आइस हे ना, मतलब मैं बैठे हूँ तो लगत का हो गया सकत। राजनांदगांव के पास है। हाँ, पास में शायद। मोर पापा भी ना ओकर मुँह से सुने हूँ कि मनघटा इतना दूर पड़थे ऐसा करके, तो बस, तो देखे हूँ मैं। हाँ, और लड़का मन के भी फोटो दिखलाइस हे, एकदम कम कम उम्र के, मतलब ना, 9वीं, 10वीं, 11वीं ऐसी पढ़ने वाले लइका मन हरे। मोर भाई ला बताए हो कि आईडी मोर से बात करथे या राम। कोन ह काकर से बात करथे? ज्योति शर्मा, मोर भाई ला बताए हूँ कि दी मोर से बात करथे, त यकीन नहीं करत रहिस हे, दिखात। मैं ह बात करथों मोला? कांता निषाद के हेलो। महेंद्र हेलो। आर्यन भाई, ये देखो ज्योति शर्मा, आप मन के सरनेम क्या है? देखो आर्यन शर्मा, एला कुछ बोलना चाहो तो बोलो। रितेश भाई ब्लॉक कर दे, टाइम आउट कर, ब्लॉक कर दे, पता नहीं, हाइड कर दे। कहाँ रहिथा सोनू? नहीं, मैं भिलाई के हरूँ। युवराज भाई, भिलाई के, दुर्ग जिला। कहाँ के हस नोनी? मैं भिलाई के हरों। दुर्गेश भाई, जय जोहार, राधे राधे, हरे कृष्णा, जय श्री भाई। वही नोनी, बता भाई युवराज, भाई मौसम खराब है, कभी भी पानी गिर जाथे। हाँ, ऐसे तीजा के पहले ही ना बहुत ज़्यादा बिजली गरजत रहिस ना, तो नाइट में एकदम गरजे रहिस ना, ऐसे लगत रहिस बिजली गिरत है, ऐसे टाइप के। मैं भी भिलाई में रहिथों। भिलाई में कहाँ पास रहिथो? कते जगह रहिथो बहन? आप मन बताओ, मैं तो नहीं बता सकूँ भाई, आप मन बताओ, फिर मैं बताऊँ कि वहाँ से कितना दूर है मोर घर है, एला बता सकूँ। तो देखो भिलाई न्यूज़ में ना वो मनघटा वाले ला, और बहुत सारा, मैं ज़्यादातर ना, मैं भिलाई के हरों ना, तो वो चैनल ला सब्सक्राइब करके रखे हूँ, वही भैया के चैनल ला, और से शादी करही तब कुछ तो कहा थे वो। कोहका, कोहका बहुत दूर है भाई यहाँ से। किसी को भी ऐसा कमेंट नहीं करना चाहिए। हाँ, तो वही भिलाई टी न्यूज़ वाले मतलब भाई के चैनल ला ना मतलब सब्सक्राइब करके रखे हूँ, तो जो भी न्यूज़ रहथे ना भिलाई के, तो ओला मैं देखत हूँ। तभी दुर्ग में एक झन जेल में मतलब कैदी खतम होइस ना, तो ओकर ला देखे रहूँ। तो मोर मम्मी ला बताओ ना, मोला मत बता, रात हे अभी, रात को मत देख तहूँ मोबाइल, ऐसे बोला। वो पूरा खबर ला ना सुबह कन देखे हूँ, आधा ही देखे रहूँ। मोर मम्मी ला बताओ ना, तो मोर मम्मी डर लगिस हे, तो वो नहीं देखिस ना, मोला देखन नहीं दिस। मैं सारंगढ़ से हूँ। अच्छा, झंझारपुर वाले। अर्जुन निषाद, आप शादी कब कर रहे हो दीदी? वही भाई, मोर भाई यही ना, तब मोर भाई और मतलब मोर दोनों कोई के ना मतलब एक साथ होही। और मोर बहन के तो शादी हो गया, अब दोनों कोई बचे हैं, तो बार बार एक एक झन के करही त दिक्कत होही ना घर वाले मन ला, तो ओकर वेट करत हन। वो अभी ड्यूटी में है और पता नहीं कब ओकर छुट्टी होही, कुछ बताए नहीं है। और कितना दिन के छुट्टी रही, ओला भी नहीं बताए है अभी तक। निषाद हरस ना? हाँ, मैं निषाद हरूँ, मजाक करत हूँ, दिखत हूँ। फारूक डरपोकनी होगा, डरपोकनी कोई नहीं है, डरपोकनी रहते ना तो वो सुनतेन भी नहीं ना, देखतेन भी नहीं ओला। इसी बोलत हे, भिलाई में कितना मर्डर होत रहथे, कितना कहानी, गोली वोली भी चल जाथे, चाकू भी चल जाथे, तो ओला देखे नहीं जान हमन, बता। भिलाई में ना मंगल फेमस है, मंगल नाम से एक झन आदमी बहुत फेमस है। पुलिस वाला भी डर जाही ऐसे, मतलब इतना वो फेमस है। गुंडा बोली ना तो वो मैं भी हूँ बहन। बहुत, अभी वही है ना, एक झन आदमी ला चाकू मार, मतलब बहुत वो कर दे रहिस, अजीब से, मतलब वो खतम होइस हे जो। एरिया इतना वो है ना कि मतलब कभी भी कुछ भी दिन दहाड़े काकरो भी मौत हो जाए, कोई भी उठाक लग जाए, ऐसे बहुत खराब एरिया। और मंगल इतना फेमस है ना, मंगल इंसान है कि ना मार्केट में जाही ना तो ओकर से कोई पैसा भी नहीं मांगे। हाँ, वो अपन से दे दिस ना, कुछ खाइस हे तो अपन से पैसा दे दिस तो दे दिस, वरना कोई ओकर से मांगे भी नहीं कि इतना पैसा होइस दे, ऐसा करके। तो बता। कांता निषाद, जय राम, जय निषाद राज जी। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, बहुत कहानी सुन रहे हो और मैं बता रहे हो। अउ बताओ, अउ का सुनना चाहो बताओ। मोला बहुत सारा खबर पता है भिलाई के बारे में, भिलाई न्यूज। मोर जिया टाइप दिखथस ते हा बहन। अच्छा, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो और मोर ब्लॉग चैनल, मतलब मोर ब्लॉग चैनल सब्सक्राइब करो, यूट्यूब चैनल ला। ब्लॉगिंग करथों बस, और कुछ नहीं है ऐसे, ब्लॉगिंग बस रहता। सच में बहन का। अब भाई मैं तो नहीं देखे हूँ, बोले के रहतिस तो फोटो भेज दे बोलते हो, भेजे नहीं सकन। एन के निषाद, हेलो। ये देख, ऐसे किसी के बारे में नहीं बताना चाहिए। का चीज नहीं बताना चाहिए, एला तो पहले बता। बड़ा दिक्कत है वो। का चीज नहीं बताना चाहिए? भेजो का नोनी। कोन ला भेजे? फोटो भेजबे का भाई? छोटू यादव, हेलो। बहुत सारा नोटिफिकेशन आत हे इंस्टाग्राम पे। सब ठीक है, हाँ, सब ठीक है। लक्ष्मी नारायण चा, कहाँ हरस? कहाँ हरस? मैं भिलाई के हरौं, दुर्ग जिला। सब यूट्यूब चैनल खोलथे, लेकिन यूट्यूब में ना काम नहीं करे कोई, पता है, बहुत झन। देखो, लक्ष्मी नारायण में ना यूट्यूब चैनल ओकर हे, लेकिन ना वीडियो नहीं डाले। शिव कुमार, हाय। मोबाइल देखो। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। तोर शादी होगे का? का सब्जी बनात हो? का सब्जी? मसूर। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। सब्जी को गरम करना तू। का मैडम, सब बने बने हाव? बताओ संगवारी हो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। Reality shorts, hello. Govardhan भाई, नहीं बता सकूँ। हाँ, फेंक दे। लक्की पटेल, हेलो। पता नहीं, मैं बताए नहीं, जब लाइव ऑफ हो जाथे तो पता चले। एला ना, घड़ी ला वहाँ पे रखबो, वाले मोबाइल ला यहाँ पे रखबो। नहीं। है? देख ना, वहाँ पे है तो इधर उधर कर देंगे, लेकिन दिक्कत है ना, ऊपर वाला में वो रखेंगे घड़ी और नीचे में भगवान वाला। वो तो कृष्णा भगवान है। पता नहीं साल पोताई करही कि नहीं करही। हाँ? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, नहीं बताए। आओ जय भाई, आओ। मतलब कृष्णा भगवान को ना उसमें नीचे रखेंगे और घड़ी को उधर कर देंगे, तब आ जाएगा ना। तो हम लोग तो उधर ही मुंह किए हैं, ऊपर इधर ही मुंह किए हैं। ऊपर में भगवान जी। सब भगवान ला एती रखथे अउ एती रखथे, दक्षिण मुंह नहीं रखे, सिर्फ बजरंग बली बस ला उत्तर दीवाल में टांग दो, ओकर मुंह दक्षिण में रखे। भोले बाबा दक्षिण में खड़े होके पूजा करबे त उत्तर बाकी झन लाइक करो, सब्सक्राइब करो। तो अब डिसाइड इधर करेंगे। तो वो टेबल में रख के अगर होशियार चने में टांग दे, में नहीं टांग के। मैं तो क्या होता, भगवान जैसे तस मारे रहिस, मैं आज तक ले भगवान ला ठोक के ऊपर में रख। मैं कहा, इच्छा करे, मम्मी तो नहीं है ऐसे करके। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। ना नौटंकी ना। कहाँ से हो दीदी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। पता है, नवरात्रि में ना कोई रेडी नहीं करे, कैसे बोला था? सब इतना आते हैं, बोलते हैं, मतलब शाम के टाइम कौन फ्री रहेगा, इतना इतना सब ऑर्डर रहता है ऐसा करके, और 500 में ऑर्डर, मतलब 500 में करके दे दो ऐसा बोलते, तो मैं नहीं वो करती, किसी का नहीं लेती ऐसा करके कहा नवरात्रि में। 500 में कौन ली बता, कोई नहीं ले। तैयार कर। 500 ऊपर, वो भी ऐसे नहीं है। और खेले जी, डांडिया खेले ले जही तो कितना टाइम जही? 7 बजे चलती, 7 से चालू हो जाथे, 12 बजे तक रहिथे, उतना टाइम तक करबे कंटिन्यू, फिर लास्ट दिन इनाम मिलथे। त वो भी मेकअप ऐसे रही कि मतलब बाद में उतरना नहीं चाहिए, वैसने वाला कही। अब एक ठो के कितना थे? 5000 फुल मेकअप। तो पता नहीं करो तब। बगल वाली झगड़ा होत रही ना, तो कैसे कहा थे, वो किसी और के साथ है, कोई और आदमी के साथ बात कर रही थी और कल उसके आदमी को पता चल गया, लेकिन उसका आदमी कल कुछ नहीं बोला, आज उसको मार रहा है। और ना भाभी कैसे देखत रही, हो क्या रहा है मेरे को अभी तक समझ नहीं आया, पूरा बात खत्म। तब वो बोला था, मतलब होते ना चेपड़ जैसे रही से, तब होते तब बोले नहीं, का हो गया ऐसे करके, तो वो भी ऐसे बोला था। 5000 के भी सीखे लग चेपड़। हाँ, कौन कौन? एके झन अपन है। हाँ, हाँ, अच्छा खेमो करथे ना, काम करथे। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। बात तो सुना तो सब। 60-70 हजार चोटी। 1 महीना, 2 महीना पटाई, तान कहाँ पटाई, नहीं कर सकते। मोला तो बुक में कहा 2500 खेला तुम्हें ते खेल मैं जब मैं नहीं पाऊँ। हमर धान बीसी खेलत हे, एक जना 5000 के। काकर काकर गाँव में होथे बताओ। पूरा बीसी ले ए है वो खेलत, अरे पैक निकली 5000, और एक ए खेलत 5000। सिम्मी निषाद, हेलो। काकर काकर गाँव घर में बीसी खेलथे बताओ। हमर धान बहुत खेलथे, पहले ज्यादा खेलत रहिस ना मम्मी, लेकिन और खेलथे सब लेते हैं। खेलथे अच्छे बीसी। सबसे अच्छा सोनार है, 1000 दे, 1000 के बदले 1000 दी, 2000 के बदले 2000 दी। तो मैं भी तो वैसे मिली, लेकिन सही टाइम में नहीं मिलेगा। इसी में पैसा उतरहा कहाँ देथे? सोनार मन 1 महीना, 11 महीना पटाबे, 12वां महीना के पूरी देथे 1000। एमन कहाँ देथे? कहाँ के हरस? मैं भिलाई के हरव रिबीन। फ्री फायर खेलथस का वो? फ्री फायर नहीं खेलन हमन। जब भी हमन कोनो बुलाए नहीं। वो एक झन इतना मोटी ना, कैसे बोलत हे? एक झन भाभी पहले से आए ना, तो वो बोलत हे, आज ऐसे पहली बार मतलब ना। और एक झन लड़की 25 साल के, ओकर हेल्थ इतना है ना, वो बोलत हे, हेल्थ, किसी को पतली होने का दवाई चाहिए रहेगा तो मेरे को बोलना कहा से। और भाभी बोलत हे, पहले तुम खा के देखी कि नहीं देखी ऐसा। नहीं, मैं नहीं खा के देखी, मेरे पास पैसा होगा ना तब लूंगी। बोली, खुद यूज कर लेना, उसके बाद बताना दूसरे को, ऐसा करके। मोटी हुए ते नहीं कर। भिलाई के। मैं बोला, क्या खाऊं ऐसे कि मैं मोटी हो जाऊं, ऐसा वाला मेरे को नहीं पता, ऐसा कहा देता है। इतना समझाबे ना, फिर भी नहीं समझ आए, पता है मतलब। एक बार बात सीखे में ध्यान देकर। अब कैसे बोला था आंटी, तुम मराठी वाला इन लोग को बताओ ऐसा करके, मराठी आते नहीं, हमन पहने हैं, 2022 में पहने रहे हैं, का ये के शादी हुई थी, 21 में पहने रहे हैं, और राजेश के शादी हुई, ओकर बाद आए तो बस मराठी मुलाथे, तो फिर पहन के एक ठोक ला बता हूँ, एक एक झन तीन तीन गाँव में बता हूँ, तब भी सब मतलब पकड़े ला नहीं आते, और आंटी खुद ला नहीं आते, पता है, 16 हाथ के रहिस ना, एक ठो आते नहीं, वो मराठी मन पहनते, वही वाले साड़ी ला। अब ये वाला मेरे को नहीं आ रहा, ये वाला तुम बताओ, मैं वो वाला बताऊँ। चलेगी। अंडा खाओ, अंडा खाओ, अंडा खाओ। मच्छी खाबी, मच्छी। मम्मी आज चिकन खाने वाला नहीं, मंगलवार है लेकिन। बोला मंगाओ। मंगलवार है, काली खाबो, काली। काली सुबह जाके ला दे। खाए बर भी मर ना, तब नीचे ला जो कोई नहीं हमारे यहाँ लाने कौन वाला। जाई हमारे घर? दीदी रहते तो दीदी संग जात। हमें कभी गए नहीं। मम्मी कभी ले नहीं गए ना, पापा ले नहीं गए, भाई रहे भाई जाए, दीदी रहे दीदी जाए, मैं हो तब मैं जाऊँ। अभी दोनों मन हाजिर में नहीं है, और पापा रही चाहे ना रहे, मुझे चला जाना। तो काली चिकन खा। हमारी से लेकिन याद है मंगलवार है। फिर भाई शाम को अंडा ऑमलेट खाए के मरी। पूजा पाठ करी बच्चा मम्मी। है ना? जन करत। एकदम ना धीरे से कहा थे। काय कर रहा है गलत? अच्छा दीदी कहा था वो। अभी पढ़ाई करता। पढ़ाई, मोर माँ पढ़ाथे कन अभी ना माँ। थोड़ा सा पूजा पाठ कर कहा। ऐसे ठीक लगे। कतना दिन से पूछे मला, टीका नहीं लगत तो माथा। हाँ, मोर माथा में टीका नहीं लगत हे, बहुत दिन हो गए पूजा पाठ नहीं करत हूँ। हम जगन्नाथ गे रहे ना, ओकर पहले के हमन एती तेती में बताना दे। बाकी झन लाइक और सब्सक्राइब करो। पता है, लाइव ला चालू करना है ना, हमर मन के कुछ चालू है। संगवारी हो, लाइक सब्सक्राइब करो। गाना सुना, गाना नहीं है, गोठियात हन तेला सुनू त बताओ। का पढ़त पहली बता। और पढ़ाई कंप्लीट हो गई। अरे लीना भी कह रही। कौन लीना? बचकू के बेटी। काबर? मतलब चांदनी की से वे, और मन कहीं ये ही सो पेला, कौन पेला। चांदनी? वही चांदनी बताए नहीं, और मार्केट में मिली, ओकर भाई है, जो ओकर भाई है करके, जब तक तो निकल गई, सो गाड़ी में बैठे रही। तो वही ला ना आए रही, सो मन दोनों कोई ना। सीखे रहे, मन सीख डरे पहले की, मतलब जाते पहले से। लीना मा? वीरेंद्र भाई, हेलो। योगेंद्र भैया, हर हर महादेव। शादी नहीं करस, कब करबे? बस शादी से दिक्कत है सबको। वही भाई, वही टेंशन मत लो। ओम कुमार केवट, हेलो भाई। जगदीश कुमार, हेलो। लाइक सब्सक्राइब करो। ये दिन शादी मुहूर्त लिखा है, ये दिन कुछ तो कुछ हो। हाँ, हाँ, हाँ। हिचकी आ रहा है ऐसा लग रहा है। आज प्रदीप मिश्रा ती मोरो। दी मोरो भाई। सात लड़की देखबे का। ना, आन मिलो सजना वाले का नहीं हुआ थे, ऐप नो हरे, हाँ। ये व्लॉगिंग चैनल है, व्लॉगिंग के बात करो। आप इतना क्या सोच रहे हैं? कुछ नहीं सोच रहे थे, मछली खाओ। बहन तो मछली कहाँ रहे भाई? आप ये मच्छी वाला बात तो कब से खत्म हो गई, साबी बोला था चप्पल पहन के नहीं खावा। खासा। योगेंद्र भैया जय श्री राम। देख रितेश भाई देखा तो रहिस इतना टाइम तो, लेकिन कुछ बोलत नहीं रहिस ना माँ। कहूँ आजकल और मजा नहीं, आजकल लाइफ। नहीं, तब ले खोल के ना। ए आन मिलो वाले सजना ऐप नो हरे। जेठान मिलिस ना पोपट ला। वही है यार, इतने वाले बायोडाटा दे रहिस हे। वही है यार। तो ये है निषाद समाज वाले नो हरे, तो इनमें लड़की नहीं मिले। ठीक। रितेश भाई जय श्री राम, शॉप में हो बहन खात। देखत बस हे रितेश भाई, मोर माँ का कहत हे, लाइव में अच्छा नहीं लगेगा, चुपचाप देखत हे कहत। का पता बोल कैसे लगत होही। मम्मी इसको काटेंगे देख, है ना? जब हम लोग का घर का पूजा कराए थे तब पहनी थी इसको। हाँ, तो इनमें गणेश भगवान के नहीं बंधवाते। गणेश भगवान के नहीं बंधा दे का? गणेश मारी तीन तो हमारे अंडा बन गे रहिस हे। नहीं देखे? अरे, हुमन के दिन हे दे बंधवा। हुमन के दिन हम कहाँ रहे बता? हमन ये गे रहे, गणेश देखे गे रहे। सेक्टर 5 के। चिकन बने रहिस, लेकिन मैं नहीं खा रहे हूँ आज हुमन ही। चिकन बने रहिस कहा। और जे दिन हुमन होइस कि ओकर एक दिन पहले ना, तो हमन बिरयानी खाए रहे, याद है? आंटी जी ला प्रणाम कहा पूरा। ता? खुश रहो। और आँखी लाल हो गई आज, तो कैसे हो? तो आँखी। बताओ। तू दिन गंगा हो दिन तहाँ ओकर खर्चा। तो दिन हम बम फूटी सात दिन काली हरे। कर दे। हमर मोहल्ला में ना कई झन ऐसे जिकर लड़की हो ना, तो मन बम नहीं फोड़े, बाद में फोड़बो कहिके, लेकिन ओकर मन के उदासी चेहरा पता चल गिस लड़का नहीं होए का ना माँ, लेकिन ऐसे नहीं करना चाहिए। हमर घर तो हर इसना कहाँ फोड़िस रहे तो। रुपेश हो। भाई इतना सारा फोड़े रहिस। हमारे यहाँ भाई हा लाडो होइस ना, इतना सारा फोड़े रहिस ना, वीडियो भी पूरा रहिस हे, पूरा सब मोहल्ला अपन अपन गली से निकल निकल के देखे रहिस, भीड़ लगे रहिस एकदम, बम फोड़त रहिस। काबर फोड़त हे करके, अब बाद में पता चलिस सब लाडो होए। और वहाँ भी बहुत ज्यादा फोड़े रहिस, याद है ना, देखे ना हमन गए हैं तो छोटू कैसे फोड़त रहिस। वहाँ भी फोड़े रहिस। दोनों डहार फोड़े हे, नानी यहाँ भी ज्यादा फोड़े रहिस हे। नानी खुशी और दादी खुशी वाली ऐसे, मतलब वो डहान ओकर चाचा खुशी और ये डहान ओकर मामा खुशी रहिस। और मौसी और नानी मन तो बीच रास्ता में रहिस ना, हमन पहुँचे नहीं रहे ना, पोपट हो गए पूरे। हेलो जी, कहाँ से हो? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। दुर्ग जिला के। डीजे निकल, डीजे, डीजे। या रितेश भैया, ते खात गुंजा। और तोर होई ते दिन तो वो इतना फोड़ फोड़ के सजना दी नहीं आए है का लाइव में? सजना दी लाइव में नहीं आए, पता नहीं का करत हे। जब मैं लाइव आहूँ ना, मैं लाइव ये वाले मोबाइल से और ये मोबाइल से ओकर से बात करत रहे, ये वाले से, तो नोटिफिकेशन आ गिस मोर पास से, लाइव आ गिस करके बोलत रहिस। कल सुबह अगर हम चिकन खा लेबो तो मस्जिद जाबो कैसे? तो क्या वो लोग नहीं खाते? कौन बोला ऐसा? हाँ, काम करते तब नहीं खाए। तो जैसे, हेलो, कहाँ से? जय जोहार मुस्कान दीदी, कहाँ? जय जोहार। आज मोर पैर में तेल लगा। जय श्री राम अमर सिंह, पहचाने रितेश भैया कहाँ था? अरे, मेरे को कढ़ी अच्छा नहीं लगा। मोंटी मामा बनाता था, देखी, मोंटी मामा, नानी उसी को भिड़ाती थी, वही बनाता था कढ़ी। अभी हमन पेपर की तैयारी करत दोनों भाई। मोंटी मामा नहीं था? रिहिस से कहीं नहीं जाए, घर में पढ़ते हैं वो। चंद्र प्रकाश, राम राम भाई। विनोद जाट, जय श्री महाकाल। आज दीक्षा दीदी नहीं आए हे का मुस्कान दी? नहीं आए दीक्षा बहन, पता नहीं कितना टाइम तक गई। गुंजा सिस्टर बिल्कुल पहचान गया कहा। अच्छा, गुंजा कहाँ से हो? मैं मंदिर हसौद से, मंदिर हसौद अभी। कश्यप भैया, जय श्री आज कैसे अर्चना दी लाइव में नहीं आए रहिस रितेश भाई? भैया बताओ क्यों नहीं आए थे? मतलब वो वाला वैसे बोलते ना अनिरुद्धाचार्य, क्यों नहीं आए थे? मनहरन साहू, हेलो भाई, आपका खाना हो गया? खाना नहीं हुए, आज बस साड़ी पहने थे। आज ना का करवाइसे? हाँ, साड़ी, वही वाले बताइसे, घेर वाले इसे, लहंगा स्टाइल। हाँ, गुंजा सिस्टर। दो दिन हो गए दी तो लाइव में ज्वाइन हुआ था। हाँ, कल भी ज्वाइन हो रहे होंगे, देखे होंगे। आप कितनी पढ़ती हो? पढ़ाई कंप्लीट हो गई है। ते कोन गाँव रहिथस? मैं भिलाई के हँव, दुर्ग जिला के। अब डेली आहूँ दी, के बजे आथस लाइव? मैं शाम को ना 7 बजे आता हूँ, कभी 6 बजे से पहले आऊँ ना, 6, 5:45 बजे आऊँ, पहले, बहुत पहले लाइव आऊँ ना, तो 5:45 से 7 बजे तक रहा हूँ। लेकिन अब टाइमिंग चेंज हो गई है ना, 7 बजे से आत हूँ बहुत दिन से ना, तो लाइव आत हूँ ना, तो उतने ही टाइम ठीक लगता है, 7 से 8 बजे तक, तो उतने टाइम तक रहूँ। और अभी तो 8 नहीं बजे, 1 घंटा के लिए आता हूँ। और सुबह ना 10:30 से ना वो बंद का एक टाइमिंग नहीं रहा है, सुबह 10:30 बजे आ जाता हूँ। कितना तक। हेलो दीदी, क्या कर रहे हो? बना लेबे, भात भला रखे रहे कर। भात ला चढ़ाते। हेलो दीदी, क्या कर रहे हो? कल खाना का सब्जी बनी ना, वो डिसाइड होवत हे, लेकिन सुबह चिकन बनी बोला, तो कल तो ते शाम को भाटा सब्जी बनाबे, तो पहले ही बना ले, भात ला बचा दे रही, बनाबे मत कहा, मोला जानता है। नहीं जानू मैं। नागेश्वर भाई, कहाँ से हो बताओ? कौन सा है सौत, कौन सा वाला है? जैजेपुर के पास है क्या? पता नहीं कौन सा। मोर घर में पूछे हो सब्जी का। खीर ला खाना रे, फटा दियो। खाऊं सब्जी ला, का में बनाथस तो गैस में कहा था। गैस में नहीं बनाए। हाँ? चाची के हाथ के खीर बस अच्छा लगता है। हाँ भाई, हमन तो बना नहीं जाना। ओ तोला नहीं जानो का? आओ भाई, महू नहीं जानो ना, आप मन भी मोला नहीं जानो बस। तोर आसपास कोई हे का दी? जे मंदिर हसौद से है। मंदिर हसौद कहाँ पास मम्मी? सुने भर हन, लेकिन नहीं जानन। और मछली नहीं खा, मछली, अरे बतात ना, संडे के ये सब्जी होइसे कि मम्मी मच्छी खाऊं बोलिस, मैं चिकन खाऊं बोले, ओकर चक्कर में दोनों ही सब्जी नहीं बनिस हे। मैं सिमगा गांव के हरऊँ। अच्छा, योगेंद्र भैया का मैसेज मजा आत। हाँ, रितेश भैया जिला रायपुर पढ़थे। हाँ, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। इतना वो दिन ना, वो दिन भी खाए के मरिस चिकन ना, बहुत दिन से नहीं खाए हैं तो वही बोले कि चिकन खाऊं ऐसे करके, मम्मी बोले कि मच्छी लाऊं सोचत रहूं, लेकिन नहीं लाऊं ऐसे करके। ओकर चक्कर में चिकन भी नहीं बनिस ना मच्छी भी नहीं बनिस हे। वो दिन के मन में हवे खाऊं खाऊं कहिके, ते खाए नहीं हूँ। नकुल निषाद, हाय वो नोनी का, हेलो। और गांव सिमगा ला जानता, सिमगा से लाइव देखथे भाई लाइव। और अब मैं बता तो नहीं सकूँ नाम ला, काबर बहुत झन आथे तो बताथे भी अपन अपन गाँव के नाम। अब ओमन मोला डेली देखथे कि नहीं देखे वो पता नहीं, जब ओमन आही तो फिर पता चल जाही। हाँ दे रितेश भैया, मुस्कान दीदी तोला ब्लू टिक दे। हाँ, एला बहुत दिन से मैं ब्लू टिक दे हूँ और हटाए नहीं हूँ। लेकिन अब बीच में ना लाइव में मोर ज्वाइन होए, लेकिन ना देखत नहीं रहिस पूरा लाइव में रितेश भाई ह, तो अजीब लगे कि लाइव में अब देखे नहीं पहले जैसा करके। अश्विनी यादव हे का? कौन अश्विनी यादव हे का? पता नहीं कौन है, लेकिन ना सिमगा से देखथे। आपको भी मिलेगा गुज्जर सिस्टर। हाँ, आप वाला भी मिले ब्लू टिक। एल पकड़ अपना मोबाइल। बाइक लगाऊंगी, बोलूंगी। रियल में देखे रहे हैं तोला यूट्यूब में। रील में देखे? कहाँ के रील में? Short video. CG comedy boys, hello. और ड्यूटी गया होगा तो। आशीष बागड़ी, हेलो। Night duty. Reel में देखे रहे हो? कौन सा रील में देखे रहे हो, बताओ, मतलब शॉर्ट वीडियो। हाँ मम्मी, कॉपीराइट आएगा। तो मारे ना पूरा। हेलो। जय श्री राम। हाँ, तोर नाना हा अयोध्या गे हे, त तोला फोन लगा ले बोलिस। भाई से बात हो। लगा लेबे, ठीक है? कहाँ से हो? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। देवदास के बाबू, अटकत हवा। का नाम है? वो प्रीति मामी के नंबर है। हाँ, ले मैं भेजूँ त मुस्कान भेजी, काली लगा लेबे, अब कहाँ है कोन जनी। अउ राम चाचा के नंबर नहीं, अपन सिम में, ओकर सिम में वो डाले। दिन भेजे रहे हो ना। का पता रितेश भैया, फिर से कट करके लगा। का पता रितेश भैया हमला दिही कि नहीं दिही मुस्कान दीदी। त डेली लाइव में हूँ, मोर लाइव में देखत रहू तब फिर मिलही। और अभी तो फिलहाल एक बार में नहीं मिल सके कोई भी ला। बहुत दिन से रितेश भाई आत रहिस हे और टाइम में आया और लाइव में मोर कोई भी कुछ बोले ना तो ओकर जवाब दे, ओकर दे। नहीं, नहीं, हो गए देवदास के बाबू। हाँ, त मुस्कान अभी दिही तोला, फेर दी, काली का गोठिया ले, काली लगा रहिस, मोर लगायल कबे के तोला। तो ड्यूटी टाइम हो के नहीं बताऊँ, आज बताऊँ कि केलाबाड़ी चल रहे हूँ। अभी सुरता आइस। काली लगा ले, फेर तेरे ही तार, ठीक है? अब मैं लगा के देखथों, काली लगा रही ते नंबर, पूछूं। हट रे। हाँ। ले ठीक, मैं वही लगावत चाचा को। हो गया। किसका नंबर नहीं है उसके पास? रामलाल चाचा। थोड़ा सा शॉप में हूँ, एक मंथ और बिजी रहूँगा बस, उसके बाद कंटिन्यू आऊँगा। ठीक है, हाँ, मिलेगा, चिंता मत करो गुंजन। हाँ, ब्लू टिक मिली गुंजा बहन, आप वाला भी टेंशन मत लो, लेकिन सब्र करना चाहिए इंसान। आशीष हेलो, जय राम, डीजे भाई, ऋषभ। हाँ जी, मोला भी पता है, एक या दो दिन के ज्वाइन होने से कोई लाइन से नहीं। हाँ? बंद ही? तो किसके नंबर से लगा? ज्वाइन वैसे नहीं मिले। अर्चना दी खुद एक मंथ बाद मोला ब्लू टिक दे हे। अच्छा, देवेंद्र भैया हेलो। हाँ, नागेश्वर भैया, मोर नेम गुंजा हे। अच्छा, जय श्री कृष्ण। हेलो चाचा, यही नंबर पे फोन लगा रही, रखना चाचा। चाचा, यही नंबर पे जब फोन लगा रही तो लगा। और भाई से बात होइस हे अपना, मोर माँ अपन चाचा से बात कर। दीक्षा दीदी खाना बनात होही, पता नहीं, दीक्षा बहन लाइव में भी नहीं आत, ओकर से बात ही नहीं हो पात। वो आथे ना तब ज्यादा मजा आथे। कोई भी फालतू कमेंट करथे ना, वो बहुत बकथे, वो मतलब कि भग जाथे। रायपुर के पास रहते नागेश्वर भैया। मोला का मोमोज खाए के मन लगा। हमर पापा ले लिया। जरबे गाँव ला जानथस का? माँ कैसे खाथे? हाँ, मोबाइल ला धर ले रहथे कहत। मोर नाना मन अयोध्या गे हे। मैं आ गे हँव अयोध्या से, लेकिन मोर नाना मन एक बार गिस। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। रुक जा, आज बात होही तब बोल दूँ। दीक्षा बहन ला का बोलूँ भाई, रितेश भाई मैं बोले भी हूँ, लाइव में बहुत रहथे, कम रहथे लाइव में, फिर बहुत चले जाथे, पता नहीं। और यामिनी तो ना बहुत दिन हो गए मोर लाइव में आए नहीं हो, बहुत कम। अभी मैं जब से जगन्नाथपुरी गई हूँ ना, तब से ना मोर लाइव में मतलब चैनल बहुत कब आथे, ऐसे रथे। देख, ते कामा बात कर बोली थे। वो लाइव में ही ना दीक्षा बहन हा, लाइव में त ओकर ओला बोलही, मतलब वही में लाइव में बात हुई। और दीक्षा बहन तो आई ही चे इंस्टा में गुंजा खा, इंस्टा में, हाँ, इंस्टा आईडी भी बोल सकथे। और दी यामिनी से बहुत दिन हो गए, बहुत। यामिनी कब आई? पिछले महीना आए रही शायद मोर लाइव में, या तो यही महीना के स्टार्टिंग में, लेकिन अभी ना 10-15 दिन के अंदर में नहीं आया है मोर लाइव में अभी। ना ही बात नहीं हुई, ना ही कुछ पता नहीं ओकर, सोर ठिकाना से नहीं ओकर। सिमगा गाँव ला जानथस गुंजा? राजनांदगांव। डेली याद करथन भैया यामिनी ला। यामिनी पढ़ाई की वजह से शायद तो बिजी रहत हे। अभी पढ़ाई करथस का? और पढ़ाई कंप्लीट हो गई। श्री शिवाय नमस्तुभ्यम ईश्वर भाई। हाँ भैया, सुने टाइप लगत हे। हाँ, सुने हूँ सिमगा, लेकिन गे नहीं हुई। बहुत साल होथे सुने बस रथन, लेकिन गे नहीं। यामिनी तो कुछ, हाँ, स्टूडेंट है और बिजी मैन भी है, बिजी वुमेन बहुत ज़्यादा। कॉलेज भी कंप्लीट हो गया। हाँ, यदि नहीं, रिया बहन नहीं पता, रिया मोर लाइव में नहीं आए। और पता नहीं शायद वो मोर चैनल ला देखे कि नहीं देखे, लेकिन वो नहीं आए। अर्चना आथे, अर्चना दीदी लाइव में आथे, कभी कभार ही आथे अचानक से, लेकिन आ ही जाथे वो लाइव में। और यही ना तब मैसेज करथे, ऐसे नहीं यहाँ है और देखा था इसमें, आई से 1-2 मिनट के लिए भी यही ना तो मैसेज करथे। और रॉकी भाई हेलो। कॉलेज से ज़्यादा तो आप यूट्यूब पर टाइम देते हो। भाई, हर चीज़ के टाइम बनाए लगथे और टाइम बना के ही चलथन। सुबह से उठे रहथन ना, हर चीज़ के टाइमिंग है हमर मन के भी, ये टाइम ला इतना टाइम तक करना है। तब सोच समझ के यूट्यूब ला खोले हन भाई कि यूट्यूब में दिक्कत मत हो कि ये टाइम हो गए, वो टाइम हो गए तो वीडियो अपलोड नहीं हो। सब टाइमिंग बांधे हन तब चलत हन। बढ़िया ही। बढ़िया ही, आते रहे कर, मस्त मोर टाइम पास हो। वाह। पता नहीं कौन आथे, बाइक के बस आवाज आथे। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। अही दी, अब तो दी के शादी में नाचे के दिन आगे। हाँ, बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। सरयू नदी नहा ली है, ठीक काली जाबो 4 बजे। नहीं गे से। हमन एक घाव गे हन। हमन गे रहन, ठीक है ना, सरयू नदी। हाँ, वही लगत हे। हमन नहा हन। रेती रेती बैला छुआई थे। जाना चाहिए वहाँ के, मतलब वो नदी ला। हरिद्वार जी फिर? नहीं, पता नहीं। अगली बार। कहाँ हरिद्वार? अलग पड़थे और बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। ये मन हमारे ले को खेल चले दी से। कौन हरिद्वार जा बोले से। हाँ। ये देख, बहुत झन के मैसेज आ गए मोर मोबाइल में, बतात नहीं होते होती, वो फोन में बात करते थे। अब सबके मैसेज ला पढ़त हो ना। बोल देन तो। रायपुर शंकर नगर मा मोर भी। हाँ, शंकर नगर ला जानथो कहाँ से, गुंजा हा। महेश भाई, 3 मिलियन होय नहीं, बधाई हो करत। Enjoy life. हाँ, लाइफ में एंजॉय करना चाहिए। गुंजा सिस्टर, आप भी पढ़ाई करती हो क्या? हाँ भैया, कहा थे। जोर से पढ़बे तब तो हम सुन। इतना में सुनाई दे देथे। कॉन्ग्रेचुलेशन, आज मैंने आपका दोबारा सब्सक्राइब कर दिया। एक ही बार सब्सक्राइब हो तो और ऑल पे क्लिक करे कर सब्सक्राइब कर देता है। मैं चला गया हूँ, उत्तराखंड गया था, कहा था। अच्छा, घूम जा रही थी। ला साइड कर दो दीदी, फालतू की बकवास कर। रितेश भाई देखत हे काबर, मोर में ना अभी ना मैसेज नहीं आथे, मैं मम्मी के मोबाइल से ना मैसेज ला देख के पढ़त। ऐसे होथे, बहुत झन के मैसेज आत होथे ना, फिर अचानक बंद हो जाथे अपन मोबाइल में मैसेज आना। मम्मी के फोन में फोन आ गे रहिस। हाँ, मम्मी के फोन में फोन आ गे रहिस और मैं तभी सोची थी इतना टाइम तक कैसे का कोई मैसेज नहीं आया, मैं बोलने वाला रही हूँ, लेकिन मम्मी आके मोबाइल ला पकड़ाइस ना तो ओकर चुप हो गई। कर दिया हूँ साइड कहा था, दोबारा कर दिया हूँ, इसलिए अनसब्सक्राइब हो गया। अब क्या करूँ? अनसब्सक्राइब हो गया, फिर से सब्सक्राइब करो जाके। रितेश से बोला कर, बड़ा खाही, खीर खाही। रितेश पता नहीं, रितेश पिता नहीं होता देवा तुम्हारे माँ। Thank you भैया कहा तो बता ना दी कहा थी। काला बता भाई रिवेन। लाइक सब्सक्राइब करो। हाँ, आंटी कहा। ए दे रिविन भाई ला, रितेश भाई का बोलना चाहबे अकेला? अभी मूड ऑफ। ठीक है भाई, जब आप मन के मूड ही ना सब्सक्राइब करेंगे तब कर लिया। हाँ, ए दे मजाक बना। रितेश भाई, हाइड करो कि डिलीट करो, मतलब टाइम आउट करे, पता नहीं चली, हाइड करे हूँ ना। कोई नहीं। संजना दी, संजना दी भी बुला है, पता नहीं ओकर चैनल ला तो मैं अभी देखे नहीं हूँ। मम्मी ला बताहूँ रितेश भैया। हाँ, मुस्कान दीदी मोर साथ गलत करत। का गलत करत हन बतावा? पुनेश्वर हेलो, हाइड मार दे बहन का। का मम्मी? देना मम्मी। कहाँ था पूरा चना को खाना। लाइव में सब सुन रहे हैं। तो मम्मी का कहा थी? कल सुबह 4 बजे, शाम को 4 बजे, 4 बजे गुड़ और चना खाबे कहा थी, चना लाए आज। भुवनेश्वर भाई हेलो, काय कहा थो? मोला पितर नेवता नहीं देवत हस, रितेश भैया ला दे हस। गुंजा बहन, आप मन ला मम्मी नहीं जानत हे, रितेश भाई ला जानथे, त ओकर वजह से रितेश भाई ला बोलिस, मैं नहीं बोले हूँ, मम्मी बोलिस हे। और आप मन ला भी जानही, अभी एक हम नहीं जाने, लेकिन जानही तहन फिर आप मन ला भी बोलही। रितेश भैया खाए बर जाबे त मोर बर चुपचाप लाबे कहा थे। सब झन आओ कहा थे मोर माँ हम। फालतू बकवास। हाँ, नवरात्रि में बुलाए है घर के मन ला। उड़ जा रहा मम्मी। झिल्ली भी नहीं दी। हाँ, नवरात्रि में बुलाए है घर के मन ला, लेके आबे बोले है। हाँ, दीदी बोले रहिस हे कि आहू ऐसे करके ना, रितेश भाई। काली उपास रही। कोन उपास रही? काली कुकरी खाबो हमन, है ना माँ? ता काली उपास नहीं रहा, तीन दिन के खाबो। नहीं पता, वो इसने कहा थे, वो। हाँ, गुंजा सिस्टर कहा थे। रितेश भैया, आप मन कोन गाँव के हरो? ए दादा, सब बात होगे, तब कोन गाँव के हरो कहा थे? बाप रे। फल्ली नहीं ली क्या माँ? करवा रहा तो फल्ली। फल्ली नहीं ली, देख। ओकरा ला। ओकरा रखा है। झिल्ली धर के जाबे भैया, मुस्कान दी घर। हाँ, झिल्ली धर के। मैं बकवास कर रहा हूँ क्या? मेरा कमेंट फालतू है। कैसे कहा? आपके जैसा इंस्टाग्राम में मैंने किसी को देखा है, शायद आप हो क्या, आपका भूत है क्या? तो ओकर मैसेज ला नहीं पढ़ो तो बोलत मैं बकवास कर रहा हूँ क्या कर? अब मैं का कहूँ बताओ, मोला बताए रहिस दी, मैं हा भुला गे रहे हूँ गाँव ला। अच्छा, कोई नहीं, हो जाता। अपन अपन गाँव के नाम लिखना चाहिए ना, अपन नाम और गाँव के नाम। जिला मत लिखे, जिला तो अपने आप पता चलती है। गूगल में सर्च करो, कुछ भी में तो आ जाए। बाकी जो लाइक सब्सक्राइब करो, बकवास चलत रही। ये वाला चना अच्छा नहीं लगता। कल मैं देखूंगी, चना भी भून रही। कितना कमाथस यूट्यूब से? इंटरव्यू ले लो ना तो फिर बता। भी तो इसने पूछा तो नहीं कमाया भी कहीं। कौन है? वो देखते, वो देखते। देखते नहीं, देखते कितना कमाथस यूट्यूब से? मोर इंटरव्यू लूँ ना तब मैं बताऊँ। कहाँ से हो जी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़ के। ललित भाई, का होगे, मैसेज डिलीट कर दे, पता नहीं, मैं देखे नहीं। कोई बात नहीं, अब मैं नहीं बोलूँगा, आपको बुरा लगता है। हेलो मम्मी, नवीन आहे कहा? कौन नवीन आहे? का करत हस वो? चना खात हन माँ बेटी हमन ह। पापा नहीं आए अभी तक। कौन है? कौन है? नहीं जानो कौन। ओए, दूसरा हरे। एएस राजपूत। दीदी, तोर चैनल मोनेटाइज होगे का? मोर चैनल मोनेटाइज होगे, तबे सब पैसा, कतना पैसा है करे। तब्बू के मम्मी कैसे कहा थी, माँ, मम्मी है? हाँ, कतना पैसा होही? 1000 होथे सब्सक्राइबर है कथे, ता तो पैसा आ जाथे, कैसे नहीं आज तो पैसा का आतना। अब मैं का था, 1000 में चैनल सब्सक्राइब होथे, मतलब वो होथे, मोनेटाइज होथे। और मोला इतना हंसी आत रहिस, 1000 होती तब तक मोर कतक पैसा आ जातिस ना माँ। जय सेवा। मैं तो नहीं देख पाऊँ तोर वीडियो ला, वीडियो मन ला कभी कभी आत हूँ, बता दे कहत हे प्रज्ञा। अच्छा हाँ, मन कभी कभार ही लाइव में आत हूँ, बहुत कम आए हो, गिने चुने तीन या चार बार आए हो मोर लाइव में। यूट्यूब से 2-3 लाख तो आता ही होगा। क्या करते हो इतने पैसे का? इतना पैसा ना मैं ना गहना लेता हूँ, बिल्डिंग बनाए। हाँ, हमन इतने फोन ला नहीं चलाते ना, आईफोन, हर महीना आईफोन लेते ना मम्मी, और वो भी कैश। लेकिन किस्मत नहीं उतना पैसा आए कभी। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। का साग खाए हस वो? खाए नहीं है अभी, ये चना छीले हो तेला खाए च नहीं हो तो साग के कहाँ खा मैं। 5-6 के आते ही, 5-6 हजार आते ही हुई ना। पता नहीं भाई, मोर एक भी बार पेमेंट नहीं आया अभी, और अभी आए में 6 महीना लगी, कम से कम हिंट लग जाते हैं दीदी। मोला पता नहीं, कोई आइडिया नहीं है। जब मोर ना मोनेटाइज कैसे होथे, मोला खुद ला नहीं पता रहिसे। जब मोनेटाइज होही ना, तब पता चली, ऐसे बोल बोल के ना, जब मोनेटाइज होही ना, तब मोला पता चली, हाँ, कि ऐसे ऐसे, मतलब, नया नया फंक्शन आथे, ऐसा करके ना। अब पेमेंट आए ला पता नहीं कि कितना पेमेंट आही, ता देखो। लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। आईफोन है आपके पास, मोबाइल के दुकान पर रखा है, सिर्फ पैसे देकर लाना है। वो भी पैसा तो नहीं है, सब चीजें, वो भी पैसा तो नहीं है। मोबाइल तो माढ़े होही दुकान में, पैसा नहीं है तो का करबे जाके। और सब बढ़िया सगा? हाँ, सब बढ़िया भाई। सपोर्ट है बहन, सपोर्ट है, मेहनत करो बहन, कहा था। मेहनत तो करत हन, लेकिन हाँ, आप कुछ नहीं कहा। राजपूत भाई, जय जोहार। दानिश, बहुत दिन बाद दानिश, दानिश, हितेश, इतना सब्सक्राइबर हुआ है जी। 5000 होवत नहीं है, बस 5000 होए में ना बहुत टाइम लगा। किडनी बेच दो, क्या करोगे आपके पास? किडनी बेच दूँ तो मोर यूट्यूब चैनल ला कौन चलाही? यूट्यूब चैनल ला तुरंत डिलीट कर दिही यूट्यूब वाले मन। दूसर चलात हे ऐसा करके। बेच दो। 55,000 में लक्की बेचत हे मोबाइल ला ना। जीजा कल बोलत हे परसों लाइव में, मतलब बात करे हूँ ना, तो बोलत हे मोबाइल लिहा का, 55,000 में बेचत हे आईफोन ला, ऐसे करके ना। 16 हरे, अभी न्यू लॉन्च होए तेला। लेकिन वहाँ ओकर मम्मी चिल्लाइस, झगड़ा होइस नहीं, अभी मन गिस त शायद। ओकर मम्मी बोले रहिस ना, ते आप ते के यहाँ पुरी चल दे अभी, अभी फेर अउ गे हस ऐसे करके, पिछले महीना तो पुरी गे रहिस और अभी और गे हस, त ते आ घर, तब मैं तोला बतात हूँ कि तो ओकर चक्कर में एकदम बहस वहस होई, नहीं पता का चीज के, त 55,000 में बेचत हे ऐसे करके। बेच के का कर? अभी पैसा नहीं कमाए हे तो वो घर में देनी होही, ओकरे सेती वो बेचत होही शायद वो। त ना, वो बोलत रहिस, "लिहा का?" ऐसे करके, त मैं नहीं लिहूँ कहा। कहाँ ले लेबो पैसा दे? त मैं केहेंव, मोला आईफोन अभी शौक नहीं है, अभी मोर पास जितने मोबाइल है ना, जो है तीन चलाहूँ, बाद में जब शौक रही तब ले लेबो, वो भी एकदम जरूरी नहीं है। ये जरूरी रहिसे कि मोबाइल नहीं है करके ना, ये जरूरी हो गई। समाप्त। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आईफोन लेना भी जरूरी नहीं। ता जरूरी नहीं है एकदम कि ले डर करे, कर्जा वर्जा करके कोई थोड़ा ना ली बता। नहीं दादा। मैं भी भिलाई से हूँ। भिलाई में कहाँ से, बताओ प्रज्ञा। जय श्री महाकाल, जसपाल कुमार। और सब बने बने दीदी, दानिश, सब बढ़िया है। अपन बताओ कैसे हो? चैनल मुझे दे दीजिए। मोर चैनल है, इतना मेहनत करत हूँ मैं, कैसे दे दूँ? नहीं मिल सके भाई, इम्पॉसिबल है यार। किडनी बेचल कहाथे ना। वही बेचल कहाथे, वो चैनल ला दे दे कहाथे। ए बता भाई, मैं चैनल ला बेच दूँ तो तोर का मिले? कुछ तो नहीं मिले। यूट्यूब वाले मन जानथे कि फेस मोर हरे, और ते ह तोला दे दूँ ना तो खुद ब खुद चैनल ला ओकर दी कि एकर चैनल हरे और दूसरा कैसे बनाथे करके, तो दिक्कत वाली बात होती तो कोई ये नहीं कर। बिल्कुल फुल सपोर्ट है आप मन ला। आओ, मैं बहुत अच्छा हूँ, ले लूँगा आपका चैनल। हाँ, बहुत अच्छा हो, आप मन ले लूँ मोर चैनल ला। के लाख में लूँ, ये ला पहली बताओ, बात करके दिखलाओ। मैं बेचबे नहीं करूँ यहाँ चैनल। आप बस किडनी बेच के आईफोन ले लो, मैं फोन भी ले लूँगा। ये बेच के ले लो। राम राम भाई राकेश निषाद, बने हो कहाथे। ले दीदी जावत हूँ, काली मोर एग्जाम है, पढ़ूँ, बाय दीदी कहाथे। अच्छा, ठीक है, काली आहू सुबह कना। हाँ, महूँ जावत हूँ दीदी, खाना खाए के टाइम हो गए, मम्मी चिल्लात हे। हाँ, काली बर आऊँ। काली सुबह कना आहू, 10:30 बजे मैं लाइव आत हूँ ना, तो आहू। पानी गिरथे त बरसात में मत रहू, पेड़ करा बोल दे सबला। मत रहू, मनघटा वाले बात ल सुन के ना, अजीब टाइप के होए ना मम्मी। एक गांव के चार झन लइका। बाय बाय गुंजा कहाथे रितेश भैया। रितेश भैया, मुस्कान दीदी, बाय बाय। जय जोहार सबो झन ला, जय जोहार, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे। खाना होगे? खाना नहीं होए, बात बस होथे अभी। दीक्षा बहन नहीं आए लाइव में। कहाँ से हो आप सिस्टर? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से हो? ईशान निषाद। दीदी, एक कनिक रुक तो। मैं रुके हूँ, गुंजा जात रहिस ना, तो ओला मैं बाय करत हूँ। बताओ प्रज्ञा, का होगे? सुदर्शन केवट, हेलो। मोर बाल झड़त हे, का करो, कहाथे, रुक। मोर बाल ला दिखलाऊँ ना तो तू कछु नहीं रही। आप मन के बाल मन तो ना, मतलब मोर सामने इतना पतला ना, हद हे मोर बाल ला देखू तो। राकेश रायपुर से हव। का करूँ बता? और बहुत सारा उपाय मिलथे यूट्यूब में, देखो, लेकिन खाए पिए से थोड़ा हेडेक ले से ना बाल झड़थे, अतना तो मायने, अतना पता हे। का करूँ? ज्यादा से ज्यादा ना अपन जैसे फेस में पिंपल हो जाथे, त फेस ला देखे लगथे ना, देखत ध्यान दे लगथे, एकदम क्लीन रखे लगथे एनी टाइम। त वैसे बाल ला भी केयर करो, तहन ठीक हो जाए। ज्यादातर ना डैंड्रफ होथे ना, तब ज्यादा बाल झड़थे ना मम्मी मोर, ओकरे वजह से झड़त रहिस, और डैंड्रफ जैसे हटिस ना, तभी थोड़ा ठीक ठाक हे। मोर भी सेम हे कहा थे। तारा चंद नमस्ते, लय सिंह हेलो, बाय बाय, मैं जा रहा हूँ, मुझे एक ज़रूरी काम है, बाद में आता हूँ, तुम टेंशन मत लो, जल्द आऊँगा ना। नहाने जा रहा हूँ, 4-5 दिन हो गया है। महेश भाई ठीक है। यूट्यूब चैनल हेलो, तुम्हर घर का सब्जी बने हे? हमर यहाँ मसूर हे, कोन कोन खाहू आओ। हमर रायपुर कहा थे। अच्छा, क्या कर रही हो? कुछ नहीं, बाल झड़त हे, ओकर में सॉल्यूशन बतात हव, मोर खुद के बाल झड़त हे। का करत हस? वाह, कहाँ कहाँ घूमने गए था मुस्कान? कहाँ कहाँ गे रहेन हमन? जगन्नाथपुरी गे रहेन, चंद्रभागा गे रहेन, कोणार्क गे रहेन, बहुत सारा लिंगराज टेम्पल, सूर्य टेम्पल, का करिस नहीं पता हो। नहीं आती। कहाँ की हो? मैं यहाँ भिलाई के हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। प्रज्ञा, बताओ मोर सॉल्यूशन कैसे लगिस? कितना देर और रुकबे बहन? अभी देखता हूँ 5-10 मिनट तक बस, फिर लाइव ऑफ हूँ। 5-10 मिनट। दीक्षा बहन आ गई तो अच्छा है, वरना कोई नहीं। कल मैं बाद हूँ तो मैं बाद में तेल मालिश कर दूँ। यूट्यूब चैनल, thank you भाई। हाँ, अभी का मैं नहीं करूँ। आदमी लगाते। हाँ? हाँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, मोर ब्लॉग मन ला देखो, ब्लॉग, ब्लॉग। अभी डालत नहीं है तो। अभी डालत नहीं, ऊपर डाले रहूँ, आज नहीं डालत। का डालूँ अभी? तीजा के साड़ी दिखला कहाथे। त तीजा के तोर ला दिखलाहूँ, ओकर तो नहीं है, त ओला बना के भेजे ल बोलूँ ना, वो देखत हस ना अभी। पैसे नहीं है। मैं, हाँ। इतना सारा मिले तो तीजा के साड़ी नहीं है। इतना सारा मिले है, लेकिन ओला सब झन के साड़ी तोर पास ला दिखला का करूँ, दीदी के भी तो दिखलाना है, तो वो दिखला लगे, ओला बोलूँ मैं। और कल ना तीजा, कल नहीं, कल शाम को या तो ना परसों ना सुबह ना, कल 5 बजे आ सकथे शाम को ब्लॉग, या तो ना परसों 9 बजे सुबह। देखूँ ना दो टाइम, और तीजा के साड़ी वाले कलेक्शन बताऊँ मैं, ठीक। मैं हाँ भाई हूँ। रोशन निषाद, हेलो भाई। तो सीधी आ गई। बाय बाय बहन, गुड नाइट कहा। वाह, सब चाहत हे। मम्मी, टीवी चालू कर, हम मन खाना खाबो, सुतबो। वाह, काफी रात आ गई। हैं? बंद कर दो, चालू कर। दीपक भाई, हेलो। हम तो भिलाई के। भिलाई में कहाँ से हो, बताओ तो भाई। यूट्यूब चैनल। तन्नू वर्मा, विनोद वर्मा आए रहिस हे भिलाई मैत्री गार्डन, जानथस? राजरानी मन ला जानथस ना, वैसे वहू मन छत्तीसगढ़। आए रहिस हे, बोचकू से मिलिस हूँ। हाँ। बोचकू ल हमन तो मुस्कान के शादी में मिला देबो तो। पाटन, अच्छा, भिलाई। भिलाई में कौन सी जगह, एला नहीं बता सकूँ। कौन सा पारा के, एला नहीं बता सकूँ, एरिया वेरिया। बोचकू। वो कौन लगथे मम्मी? अभी नहीं पता। जीजा है रे। और बोला तो पता है, वो का निषाद हरे, का निषाद, तान याद है सुमला, संतोष निषाद है सब, नाम रियल। मोर नाम दीपक निषाद हे। अच्छा, कहाँ के हस? भिलाई के हँव भाई, बोले हस ना भाई? कदे पारा भिलाई में बताओ। पहले इस पर, कल दूसरा वाला ले जाना पड़ेगा। वो कैसे वाला बोलिस हे? हैवी साड़ी, हैवी बताइस तेला, ऐसे लहंगा वाले बताइस ना, तेम हैवी वाले साड़ी ठीक है। खाली लेबे? पता नहीं, वो मोला अच्छा नहीं लगे, वो सब ले जाना। कहाँ रहते हैं? हैवी साड़ी। मैं नहीं बता सकूँ कहाँ रहते हूँ। संतोष निषाद मोर गाँव के हरे। नितिन जी, संतोष निषाद कौन संतोष निषाद बताओ? मैं सोनाखान गाँव के हरों। अच्छा, गिरौदपुरी धाम के पास। अच्छा, सोनाखान, सोना उगथे जैसे ना। CG comedian. अच्छा, आप मन की आप मन की परंपरा हे संतोष का बोचकू हाव। हाँ, बस। सॉरी, गलत लेके आए। खाना हो गया? खाना नहीं होही। क्या बात है सिस्टर, आप तो पता नहीं दे रहे। मैं कोई भी यूट्यूबर ना अपन ना लोकेशन नहीं बताए भाई, तो मैं नहीं बता सकूँ। और अभी तो मोर चैनल मोनेटाइज हुए जस्ट, तो और दिक्कत हो जी मोला, तो नहीं बताना चाहूँ। यूट्यूब के भी रूल रहते बहुत सारा, तो ओला देखे लगी। का करत हस अभी? खाना खाए के तैयारी कर। बाकी जन लाइक सब्सक्राइब करो। चलो मैं लाइव ऑफ करता हूँ, मैं ना खाऊँ। सही बात है विजय भाई, हेलो। वहाँ डहान बारिश होती है कि नहीं? हमन इंडिया में रहथन, ये मतलब ये का बोलते यार मम्मी, अमेरिका में रहथन, हमारे यहाँ बारिश को पता नहीं रहे। संजू भाई आप वाला कहा थे। दुर्गा साहू हेलो, बसंत हेलो। चलो मैं लाइव ऑफ करत हूँ ना माँ, धर मोबाइल। मैं अब मम्मी ला अपन मोबाइल, मम्मी के मोबाइल ला देत हूँ, काबर मोर में तो वैसे भी मैसेज नहीं आते और अभी मैसेज भी नहीं आई, पर मैं मम्मी ला मोबाइल ला दे दूँ ता और रखत हूँ, खाना खाबो हमन ह। ठीक, रखत हूँ और कल सुबह ना 10:30 बजे लाइव आहूँ ना, तो आप मन आहू और बाकी झन लाइक सब्सक्राइब कर दो और बाय बाय, राधे राधे, गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़।